नमस्कार महा एम टी आपल्या सगळ्यांचं स्वागत मी गायत्री श्री गोंदेकर आणि कॅमेरावर रिदेश कदम आपल्यापैकी प्रत्येकानेच कधी ना कधी रेल्वेचा प्रवास केलेलाच आहे मात्र तुम्हाला माहिती का ही रेल्वे चालवणारे लोको पायलट यांचं दैनंदिन शेड्यूल नेमकं कसं असतं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास केल्यानंतर प्रवासानंतर त्यांना जी आवश्यक विश्रांती असती त्यासाठी रेल्वेच्या मुख्य टर्मिनलवर नेमक्या कोणत्या सुविधा उपलब्ध असतात हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत आता आपण आहोत पश्चिम रेल्वेच्या मुंबई विभागातील बँड्रा टर्मिनस या ठिकाणी या ठिकाणी असलेल्या रनिंग रूम मध्ये लोको पायलट आणि पायलट यांच्यासाठी नेमक्या कोण कोणत्या सुविधा आहेत चला तर मग जाणून घेऊयात लोको पायलटसाठी को रनिंग रूम असणारी बँड्रा टर्मिनसची ही इमारत संपूर्ण तीन मजली आहे माझ्या डाव्या हाताला तुम्ही बघू शकता या ठिकाणी लॉबी आहे ज्या ठिकाणी लोकोपायलट आणि पायलटला लोको ड्युटी करून आल्यानंतर आणि ड्युटीला जात असताना लॉग इन आणि लॉग आउट करायचं असतं आपल्या भाषेमध्ये ही इमारत नेमकी तळमजला पहिला मजला आणि तिसरा मजला अशी कशा पद्धतीने त्याची रचना आहे ती आपण या बोर्डच्या माध्यमातून समजून घेऊयात तळमजल्यावर लॉबी आहे जिथे चार ते पाच कक्ष आहेत नंतर पहिल्या मजल्यावर भोजन कक्ष आहे किचन आहे भांडार कक्ष आहे मेडिटेशन कक्ष आहे महिलांचा कक्ष आहे शौचालय आणि स्नान घर आहे महिलांसाठीच आणि ॲक्वॉगार्ड पाण्याची सुविधा आहे पिण्याच्या दुसऱ्या मजल्यावर वाचनालय आहे आणि पुरुष लोकोपायलटसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यांच्या आरामासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यांची रनिंग रूम आहे तिसऱ्या मजल्यावर देखील मुख्य निरीक्षक यांची बेडरूम आहे आणि इतर साठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे छतावर पूर्णतः सोलर पॅनल बसवण्यात आलेले आहेत म्हणजे ही संपूर्ण इमारत जी आहे ती सौर ऊर्जेच्या माध्यमातून कार्यान्वित केली जाते सौर ऊर्जेच्या निर्मितीतून या इमारतीच्या साठी लागणारा वीज पुरवठा निर्माण केला जातो चला तर मग आपण पहिल्या मजल्यावर जाऊयात आणि जाणून घेऊयात की पहिल्या मजल्यावर नेमक्या कोणकोणत्या सुविधा आहेत कोणकोणत्या व्यवस्था आहेत या तीन मजली इमारतीमध्ये जाण्यासाठी कोणतीही लिफ्टची सुविधा नाहीये लोकोपायल असतील पायलट्स लोको असतील किंवा इतर अधिकारी कर्मचारी यांना पूर्णतः जिन्याचा वापर करून या ठिकाणी जावं लागतं अतिशय मोकळे आणि चढण्यासाठी योग्य अशा पद्धतीचे हे जिने बनवण्यात आलेले आहेत पहिल्या मजल्यावर आता आपण जात आहोत पहिल्या मजल्यावर जात असतानाच या ठिकाणी तुम्हाला तीन फलक पाहायला मिळतील या बोर्डवर तीन प्रकारच्या सूचना लावण्यात आलेल्या आहेत पहिल्या बोर्डवर सूचना आहेत त्या म्हणजे कोणत्याही लोको पायलटने प्राशन करू नये आपल्याला माहिती की पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये प्रामुख्याने रेल्वे संचलन हे आव्हानात्मक असतं या काळामध्ये कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे कोणती सुरक्षा कोणत्या सुरक्षा उपाययोजना केल्या पाहिजे याची माहिती या बोर्डवर लावण्यात आलेली आहे रनिंग रूम मतलब ऐसा लोकेशन जहां हमारे रेलवे के जो रनिंग स्टाफ है रनिंग स्टाफ मतलब हमारे लोको पायलट हमारे असिस्टेंट लोको पायलट और हमारे गार्ड इनको हम एक संयुक्त रूप से रनिंग स्टाफ का नाम देते हैं ये हमारे रनिंग स्टाफ जो आउट स्टेशन से जो मुंबई के बाहर के बाहर से ट्रेन लेके आते हैं जिनका हेडकॉर्टर मुंबई के बाहर कहीं है हो सकता है वो वडोदरा हो हो सकता है वो अहमदाबाद हो वहाँ से जब वो ट्रेन लेके मेल एक्सप्रेस पैसेंजर ट्रेन लेके आते हैं तो यहाँ वो रुकते हैं और आराम करते हैं तो उस लोकेशन को हम जो है रनिंग रूम का नाम देते हैं वैसा ही एक रनिंग रूम बहुत ही मॉडर्न सभी सुविधाओं से सुसज्जित बांद्रा टर्मिनस का रनिंग रूम ये हमारा है त्यांच्या दैनंदिन किंवा रुटीन कार्यप्रणालीशी अवगत करून देतो या कृपया रनिंग लॉबी मधलं क्रू बुकिंग सेंटर क्रू बुकिंग सेंटर म्हणजे इथे असणारे लोको पायलट असिस्टंट लोको पायलट शंटर आणि ट्रेन मॅनेजर यांचं दैनंदिन गाड्यांचं बुकिंग ते आल्यानंतर त्यांची ऑफ ड्युटी ऑफ नंतर त्यांचं रेस्ट त्यांचं सिक त्यांच्या दैनंदिन गरजा यांची यांची पूर्तता करून परत दुसऱ्या दिवशीसाठी त्यांना दुसऱ्या जाणाऱ्या दुसऱ्या गाडीसाठी बुक करण्यासाठी या लॉबीचा वापर केला जातो या टी बुकिंग केल्यानंतर आपल्या निर्धारित ड्युटीच्या वेळेच्या दहा ते पंधरा मिनिट आधी क्रू आमच्या इकडे साईन ऑन ड्युटी करण्यासाठी येतो त्याला सगळ्यात पहिलं आमचे टीएनसी खात्री करतात की क्रू तोच क्रू आलेला आहे का क्रू आलाय की नाही त्यांचे गणवेश परिधान केलेले व्यवस्थित आहेत की नाही कारण की आमचं पब्लिक डीलिंग आहे पब्लिक मध्ये आम्हाला आमचं ओवरऑल आम्स अपीयरेंस समोर व्यवस्थित लगता लागतं ते सगळं झालं नंतर सगळ्यात पहिली गोष्ट आमच्याकडे क्रू मैनेजमेंट सिस्टम त्या या क्रू मैनेजमेंट सिस्टम वरती तुम्हाला प्रत्यक्ष दाखवण्यासाठी मी एक क्रूचा ऑन टू ठेवतोय उसमें से आज हम जहां खड़े हैं वो एक कमरा है जिस कमरे में हम जैसे देख सकते हैं कि जब भी हमारे रनिंग स्टाफ आते हैं उनको सोने के लिए जो है प्रॉपर बेड विथ मैट्रेस, फ्रेश चादर तकिए साथ में आप देख सकते हैं कि हमारा पूरा का पूरा जो रनिंग रूम है वो एयर कंडीशन लगा हुआ है और इससे जो है जो उनको प्रॉपर आराम चाहिए वो बहुत उसकी उसको ध्यान रखा जाता है साथ में फ़ैन भी दिए गए हैं साइड टेबल्स भी दिए गए हैं और वैसे तो यहाँ मॉस्किटो का कोई इशू नहीं रहता लेकिन फिर भी कई लोगों की आ, जो है आ, वो पसंद आता है उनको या कभी रिक्वायरमेंट हो जाए तो उसके लिए हमने मॉस्किटो नेट भी प्रोवाइड किए गए हैं हमारे आ, जो स्टाफ जब यहाँ आते हैं और रजिस्टर पे एंट्री करते हैं कि वो किस गाड़ी से आए हैं और अगली उनकी कौन सी गाड़ी है जो अगली उनकी गाड़ी रहती है उसका टाइम भी आ, सभी को पता होता है कि कितने बजे वो डिपार्चर होगी वो लिखने के बाद वो आते हैं यहाँ और आ, आराम करते हैं जब ये आराम कर रहे हैं सो रहे होते हैं तो यहाँ अपार्ट फ्रॉम मेनी अदर फैसिलिटीज़ जो हम यहाँ प्रोवाइड करते हैं एक फैसिलिटी ऐसी भी है जो इंश्योर करती है कि उनकी जो अगली गाड़ी है जिसके लिए उनको उठना है उसके लिए उनको वेकअप कॉल भी जाता है या तो उनको कॉल आता है या हमारे डेडिकेटेड स्टाफ हैं वो आकर उनको उठाते भी हैं ताकि वो टाइम एडवांस uh, में ही टाइम रहते हुए फ्रेश हो जाए अल्पहार कर लें और उसके बाद जो है वो आ, अपनी गाड़ी पकड़ें यहाँ इस रनिंग रूम में रुकने के रुकने का तो फैसिलिटी हमने देख ही लिया साथ में यहाँ और भी बहुत सारी फैसिलिटी है जो हम जिससे इंश्योर करते हैं कि हमारे रनिंग स्टाफ को किसी भी प्रकार की कोई भी असुविधा ना हो विभिन्न फैसिलिटी में मुख्य रूप से अगर हम कहें तो यहाँ कैंटीन फैसिलिटी है जहां उनके लिए जो है हाई क्वालिटी जो है ब्रेकफास्ट लंच डिनर वो प्रिपेयर होता है जो डिनर की जो ये फूड की कॉस्ट है उसमें नाइन्टी जो उसकी जो कॉस्ट है वो रेलवे बेयर करती है और मात्र दस प्रतिशत जो है जो हमारे स्टाफ है उनको पे करना होता है तो अगर हम पकड़ें कि एवरेज एक मील का जो कॉस्ट है वो साठ से सत्तर रुपए होता है तो उसमें हमारे स्टाफ को मात्र 6 से सात रुपए ही केवल देने होते हैं जिसके बदले उनको जो है बहुत ही न्यूट्रिशियस हाई क्वालिटी और क्वालिटी ऐसी जिसका प्रमाण जो है खुद एफ ने जो हमारी फूड सेफ्टी स्टैंडर्डाइजेशन अथॉरिटी ऑफ इंडिया है उसका प्रमाण भी इस किचन को यहाँ मिला हुआ है दो अलग अलग किचन है यहाँ पे एक वेजिटेरियन किचन है एक नॉन वेजिटेरियन किचन है अपने अपने रिक्वायरमेंट के हिसाब से लोग यहाँ अपना खाना बनवा सकते हैं और फिर खा के आराम कर सकते हैं खाना खान पान के अलावा ये तीन फ्लोर में जो हमारा रनिंग रूम स्थित है हर फ्लोर पे एक पूरा का पूरा टॉयलेट कॉम्प्लेक्स है जहाँ यूरिनल जहाँ डब्ल्यू और साथ में जो हमारे लेडी स्टाफ है उनके लिए डेडिकेटेड अलग से टॉयलेट और हमारे लेडी स्टाफ के लिए अलग से छः बेड डेडिकेटेड है जो केवल लेडी स्टाफ वहाँ रुक सकते हैं साथ ही जो हमारे स्टाफ हैं जब वो आते हैं उनको जो ये पूरा काम है रनिंग का उसमें बहुत एकाग्रता की बहुत जरूरत होती है तो हमारा हर प्रयास रहता है कि यहाँ की फैसिलिटी ऐसी रहे जो उनको एकाग्र होने में मदद करे तो भरपूर आराम मिलता है आ, हाई क्वालिटी का खाना मिलता है साथ ही में यहाँ मेडिटेशन रूम है जहाँ वो आके अगर किसी को ध्यान करना है योगा करना है वो कर सकते हैं साथ ही आ, आ, छो, थोड़े बहुत जो है यहाँ जो है स्पोर्ट्स की फैसिलिटी है चाहे वो कैरम बोर्ड खेल सकते हैं चेस खेल सकते हैं शांति से बैठ के जो है किताबें पढ़ सकते हैं लाइब्रेरी हमारा एक डेडिकेटेड है इसके ठीक बगल वाले कमरे में लाइब्रेरी स्थित है वहाँ किताबें पढ़ सकते हैं तो आ, और जो आप यहाँ का जो डेसिबल लेवल देखेंगे मुंबई ऐसी भागदौर वाली जगह वहाँ का जो डेसिबल लेवल देखेंगे यहाँ एकदम शांत है किसी भी प्रकार की कोई आवाज कोई डिस्टर्बेंस नहीं है क्योंकि हमें ये इंश्योर करना है कि उनको प्रॉपर नींद मिले और उसके बाद जो है प्रॉपर खाना मिले और चूंकि हमारे रनिंग स्टाफ बहुत बार वैसे तो उनके लिए बहुत ही कुशं कंफर्टेबल सीट्स हमारे लोकोज में और हमारे जो है गार्ड डब्बे में रहती है लेकिन फिर भी वो एक रिगरस वर्क करना होता है उनको कई बार उनको खड़े रहना होता है चलना होता है इन सब को ध्यान में रखते हुए जो है हमारा लेग मसाजर वो हमारे इस रनिंग रूम में वो भी उपलब्ध रहे जिस लेग मसाजर का वो भरपूर उपयोग करते हैं अपने लेग को मसाज करते हैं रेस्ट देते हैं और जिससे कि वो फिर अपने अगले ड्यूटी के लिए तरोताज़ा हो सके तैयार तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पश्चिम रेल्वे त्यांच्या लोको पायलट्सना देत असणाऱ्या सोयी सुविधांची माहिती घेतली ही रनिंग रूम नेमकी कशी काम करते या रनिंग रूम मध्ये लोको पायलट साठी कोणकोणत्या सोयी सुविधा आहेत यांची देखील माहिती घेतली हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा महा टी व्हीच्या फेसबुक पेजला लाईक करा आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी डब्ल्यू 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 डॉट महाएम टी व्ही डॉट कॉम यांच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या तुरतास धन्यवाद